दोस्तों नमस्कार, हमरा चैनल में स्वागत बा। बड़ों लोग को नमस्कार, छोटों लोग को शुभ दुलार। स्वस्थ रही जा, मस्त रही जा और हमरा चैनल में बना रही जा। दोस्तों बहुत उम्मीद के साथ आइल बानी कि रावा सब हमार साथ देव जा, साथ दे तानी जा। ई बात नहीं कि नहीं जा देत। घर परिवार रिश्ता नाश्ता सब छोड़ दी, लेकिन रावा सब तो ना छोड़ब जा। अगर जुड़ गइल बानी तो रावा सब तो नहीं छोड़ब जा, लेकिन सपोर्ट भरपूर करब जा, दुलार प्यार बहुत देव जा। लाइक शेयर कमेंट के साथ आ एगो छोटा सा कहानी बा, लास्ट तक देखब जा। जे भी देखी भाई लास्ट तक देखी, अच्छा लगी कहानी। देखी जाए, एगो लड़की रहली, उनकर माई या बाबू बचपने में छोड़ के मर गई रही। तो उनकर दूगो भाई रहलन जा, दूगो भौजाई आई रही जा। माई बाबू मर गइलन जा, छोटा रही। तब माई शादी क दिले रही। पहले के युग में छोटे पर शादी होते रहे, 12-13 साल पर शादी क के मर गई रही जा। गावना करे के रहे। अब उनकरा माने अब भौजाई इतना दुख देत रही सन कि माने कोई बात ना रहे। सौतेला तो सौतेला, सौतेलो से बेसी। तब वो मतारी तो चल गई, बापो चल गई, भाई चल गल सन बाहर। कहल सन कि देख, अगर गावना के दिन अबो करी बहिन के, तो गावना के दिन धरिया जमत। जब हमनी के बाहर से दोनों भाई लौटल जाई, तब बहिन के धूमधाम से शादी कइल जाई। काहे कि माई या बाबू मर गइल बड़न जा, तो माई बाबू हमनिए के बानी जा। कहली सन कि ठीक बा, रवा जाई, हमनी के बहिन के शादी गावना ना कइल जाई, रवा जाई जा, कमाई जा। दोनों भाई आइब जा तो गावना होई। दोनों भाई चल गलन जा कमाए, दोनों भौजाई ऐजे रह गली जा। अब भाई के जाते भौजाई ऊ माने झगड़ा ननद संगे करस जा, रहबत ना रहे देस जा, ना खाए देस जा, ना कपड़ा देस जा, आ ना उ लड़की के चैन से रहे देस जा। खाना बनाव, घर के सारा काम कर। उ लड़की बेचारी के जीवन नरक बना के रख देले रही जा। अब उ लड़की बेचारी का कैलस, रोज दिन में काम करे, दोपहर में लकड़ी बीन के ले आवे, सारा घर के काम धंधा करत रहे। गोबर बीने के विदा कर देली जा। एक दिन ओकरा के खाना में का देली जा, सूखल रोटी रहे। अब बैठ के बड़ी रोवत रहे, अपना माई के याद करके कि ये माई तू हमरा के छोड़ के कैसे चल गइलू, केकरा सहारा छोड़ देलू। बियाहो कैले बड़ू जा, तभी गावना करे के बा। हैजा इतना इतना तकलीफ होता, हमरा रहे के एकदम एक पैसा के नहीं रहत। माई हमरा के कसहू तू बोला लो, ना तो हमार कसहू गावना करा दो। उ लड़की इतना माने वियोग से रोत रहे। अगर ओकरा के गाँवों घर सपोर्ट करत रहे तो ऐसा नु भौजाई चंडालिन रही सन कि गाँवों घर ले झगड़ा कर लेत रही सन। तब रोवत रोवत बेचारी सूत गई तो ओकरा के का काम कैली सन, इतना मार मरली सन कि तू हेजा सूतल बाड़ी से आ खाना बनावे के या घर दुआर सब पड़ल बा। अब उ बेचारी उठ के खाना वाना बनौलस। कहलस भौजाई एगो, कहली कि जो है कपड़ा खींच दे, आ खींच के जो गोबर बीन के ले आ। गइल बेचारी लकड़ी बीने, गोबर बीने, कपड़ा उपड़ा खींच के गइल। जब बीने तो चलल जात ना रहे, ओकरा मरले रही सन इतना मार। तब वो कहे कि ना ले जाई तो और मरिह सन। तो बेचारी गोबर बीन के आ खाची ऊँध के ओइजे बैठा रहे। आ तले एगो राहगीर सांप के लखेदले आवत रहे। जब वो आवत रहे लखेदले, उ सपवा एकदम अपन जान बचा के दौड़ल भागत रहे। तो कहल से कि काहे ना हम साफवा के लुकवा दी, केहू के जीव ह। बस खचिया ऐसे उघार के तोप दिलस, आ वही पर बैठ गई। जब वही पर बैठ गई तब सपवा तो लुका गई। राहगीरवा आयल तो पूछलस कि का हो, एजा सांप आइल ह, देखलू ह? लड़किया कहलस कि ना भैया, हम तो सांप ना देखनी, हम तो खुद दुख बानी, दुख में बैठल बानी, चिंता बा, हम एने ओने कुछ नहीं जानत। चल गइल सन। जब चल गइल सन तो सपवा के कहली कि ए भैया, तू जहाँ के बाड़ा तहाँ चल जा, आ काहे से कि तार घर परिवार जोहत ही बाल बच्चा, हम अपना घरे जातनी। कहलन कि ए बहिनी, तू घरे कहाँ जाता, कहाँ तहार घर बा? तू सारा दुख यापन सुनावली कि हमार माई बाबू मर गइल बा, दूगो भाई भौजाई बाड़न जा, भाई कमाए गइल बड़न जा, भौजाई हमरा संगे कौन व्यवहार करत तड़ी, सब बतौलस। कहलस कि आज ले तोहार हम भाई बानी, आ हमार मेहरानू तहार भौजाई, आ चल हमरा घरे तहार दुख ना होई। कहली कि ए भैया, तू बड़न ना आगे, हम बानी आदमी, कैसे होई? कहलन कि चल कुछो ना होई। आगा आगा सरफ पाछा ले ले गइलन अपना बिली में। तो देखलन कि उनकर मेहरानू कहली कि ई के ह? कहलन कि आज हमरा के जब जिंदा देख तड़ू
तो इनकरे चलते देख तारू ना तो आज तो हमरा के मुआ दिले रहते एगो आदमी वो बेचारी तोप ले से हम जी गईनी कहली कि तब ठीक बा आव से रह से जे रखल जी पूरा माने लगली सन भैयो माने भौजैयो माने सब कोई माने। एक दिन जाए लगल सन वन में चरे ओरे खाती घूमे खाती तो कहलसन कि ए बुची भौजैया कहलस नगिनिया कहलस त ए बुची कि हे घर में मत जइह सब घर में जइह लेकिन वो घर में मत जइह नाद तो एकदम भुला के मत उघरिह। कहली ना भौजी हम कुछो ना करब। जब वो चल गई सन तो कहली कि ये भाई देखी तो भैया भौजी काहे घरवा में जाए से माना करो तड़न जा कि सगरो जइह जा वो घरवा में मत जइह जा आ नाद मत उघरिह जा काहे कह तड़न जा। तो गई नाद घरवा के खोललस केवाड़ी आ नादवा उघरलस न तो ओमे हती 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 खच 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 मैं सांप के बच्चा रहसन। अब तू डेरा के ऐसा नाद पटकलस न कतना वही में मर गलस नादवा से घाव लग गई कतना के पोछ टूट गई कतना के गोल टूट गई कतना के का हो गई। अब तो डेरा दिया कि नगिनिया आई तब तो हमरा के काटी। अब रोवत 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 बेचारी के एकदम हाल भइल बा बुरा। अल सन अब भैया बा नागवा नगिनिया देखत रहसन एने ओने बिखरल बा कहत रह नागवा पूछलस कि काहे बहिन काहे उदास बारू कहलस कि ये भैया भौजी एगो गलती हो गई बा तू माना कैले रहू भौजी लेकिन वो घर में गईनी है नादवा घर नहीं है ना तो ऐसा उस बात हो गई तोहरा के माना ओकरा कैले रही नगिनिया लागल फुफकारे तोहरा के माना कैले रही ओमे का करे गइलू ह का करे गइलू ह। अब तो तोहरा के हम डसबे करब हम का बदला लेब अपन काटब तोहरा के काटब। अब करत करत नागवा एकदम हाथ जोड़े विनती करे कि नत काट ई तहरा के सिंदूर लौटौले बिया फिर बाल बच्चा हो जाई मत काट एकरा से गलती हो गई कि न कहल कि ना गलती नहीं हो हम बदला लेबे करब। अब नागवा का काम कैलस कि उनका ससुरा फोन कैलस आ ससुर के बोला के उनका कहलस कि गावना इजे करा लीजिए उनकर भाई भौजाई की स्थिति ठीक नहीं खे। दोस्तों जब साप गावना करा दिलस अपना बहिन के जौन मनुष्य रही जान बचौले रही उनकर गावना करा दिलस ससुरा भेज दिलस। अब नागिन कहस कि अब तोरा के ना डसब तोरा हम मर्द के डसब। सही करत करत वो पीछा चल गई ओकरा ससुरा। जब ससुरा चल गई तो कहली नागिन कि चल अब तोरा हम सुहाग रात पर सेज पर हम ही बैठा तनी तोरा मर्द के डसब हम चल जाइब। आ नागवा बेचारा हाथ जोड़े के जैसे हमार सिंदूर लौटौले बिया वैसे ही तूहू एक सिंदूर लौटा द मत कुछ कर। जब सब हो गई उ बेचारी अब डरे डेराते जब रात हो गई नींद लागे लगल तो कहलस कि ए भौजी तारा जौन बुझाई तौन करी ह अब हम जा तनी सूते। आ दिया बुतावल जाला अचारा से तो कहलस कि दिया दिया घर जा चारों कोने भर जा नाग बढ़ो नागिन बढ़ो ताही पीछे हमार भैया बढ़ो नाग के सब जोआइल पोवाइल जितना डाल गोड़ बाड़न जा सब जाना बढ़स जा अब हम जा तनी सूते भौजी तहरा जौन बुझाई तौन करी ह। नागवा कहलस कि देख कैसे कहलस हमार बहिन आशीर्वाद दिलस सब कोई के बढ़ावलस अब बोल छोड़ द। तब नगिनिया उनकरा के गोड़ पर गिरल आशीर्वाद दिलस कहलस कि जैसे हमार सिंदूर बड़ अथी कैले बारू लौटौले बारू खीस में हम आ गई रही बाल बच्चा के देख के वैसे तोहरो सिंदूर बढ़ो आ सुख संपत्ति से रह जब काम लगी तब बोल अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट कर देव भाई बहनों।